अस्सलाम वालेकुम। अॼु आहे सैटरडे 7 फेबरवरी ऐं सुबुह जा थिया आहिनि 9:15। पखी पंहिंजे पंहिंजे ॿोलियूं ॿोलण में पूरा आहिनि, पंहिंजे कमनि में मसरूफ़ आहिनि ऐं मां बि पंहिंजे कमनि में मसरूफ़ रही आहियां इलाही सारो टाइम। सुबुह सुबुह सां हिकिड़ो ट्राउज़र सिबी आई आहियां, छो त कुझु सूट कटिंग थी विया आहिनि, त हाणे ज़ाहिर आस्ते आस्ते सिलाई बि कंदमि। सो जेके कटियल आहिनि उहे सिबंदी वेंदमि, वरी जॾहिं उहे सिबजी वेंदा त वरी ॿिया कटींदमि। ईअं आस्ते आस्ते सिलसिलो जारी रहंदो, अलाह कंदो। सो अलाह जा अहसान आहिनि। सफ़ा बहार लॻो पियो आहे, सीउ जो ना निशान कोन्हे। ऐं जीअं मां पहिरियों बि चयो त सीउ वरी वारो त ॾींदो आहे, बहरहाल मार्च ताईं बि कॾहिं कॾहिं। सो शुक्र अल्हम्दुलिल्लाह। ऐं यकीन कयो ॾाढो हल्को फुल्को थो महसूसु थिए। राति जो ॼण त मां पखे जी स्पीड वधाई ऐं मां हमेशह पाईंदी आहियां सवड़ ऐं रिली गॾु, त मां रिली बि हटाए छॾी, त ॾाढो मतिलबु ॼण त हीअं लाइट पियो फील थिए न। सो शुक्र अल्हम्दुलिल्लाह। शदीद सीउ जेको आयो असां हुनखे ॾाढो इंजॉय कयोसीं माशाल्लाह, छो त असां सिकंदा रहंदा आहियूं, असांखे इहो सीउ नसीबु न थींदो आहे हिते कराची में अहिड़ो। सो ॼण त नंढपण जूं यादूं ताज़ियूं थी वियूं न। सो माशाल्लाह अलाह जा अहसान आहिनि, करम आहिनि। ऐं अंदरि मां किचन जा बि इलाही सारा कम कया आहिनि। कल्ह कुझु पाणी आयो त सुराण बि पंहिंजा कपिड़ा धोई विधा। सो आस्ते आस्ते मां हूअं ई ज़िंदगीअ में ॾाढो एहतियात कंदी आहियां, पाणी ज़ियान करण खां बचंदी आहियां। उन ई हदीस जे रोशनीअ में नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन फरमायो त दरिया जे किनारे ते बि रहंदा हुजो त बुक पाणीअ जो ज़ाया न कयो। आम माण्हू त सम्झंदो न हाणे दरिया खे बुक पाणी सां कहिड़ो थो फ़र्क़ु पए, पर न, एतिरो बि ज़ियान असांखे नाहे करिणो। ज़ियान त कंहिं बि शइ जो नाहे करिणो, वक़्त जो बि नाहे करिणो, पर जीअं त हिन महिल मां पाणी जी ॻाल्हि पई कयां त इन करे इहा मूंखे ॻाल्हि यादि आई। सो अलाह असां सभिनी खे तौफ़ीक़ ॾिए त असां अलाह जे हुकुमनि ते हलूं ऐं नबी साईं सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन जी सुन्नतुनि ते अमल कयूं। उन्हनि जूं सुन्नतूं आहिनि ई इन जे लाइ, असांजी गाइडेंस जे लाइ, असांखे रस्तो ॾेखारण लाइ, असांजी सही ज़िंदगी गुज़ारण जे लाइ। पोइ असां रुॻो उहो अगरि पढ़ी ऐं विसारे छॾियूं त को फ़ाइदो न आहे, असांखे उन्हनि ते अमल बि करिणो आहे लाज़मी। अलाह तौफ़ीक़ ॾींदो। ऐं ॿी ॻाल्हि त रुॻो अलाह खां तौफ़ीक़ घुरणी न आहे, बसि घुरी छॾीसीं हाणे अलाह पाण ई तौफ़ीक़ ॾींदो, ईअं कोन्हे। अलाह खां तौफ़ीक़ बि घुरिजे अमल जी, ऐं पोइ उन सां गॾु गॾु पंहिंजी कोशिशि बि कजे। सो दवा ऐं दुआ ॿई ज़रूरी आहिनि न। सो अमल जेको आहे दवा आहे ऐं दुआ त दुआ आहे। सो अलाह असांजी दुआऊं क़बूलु करे ऐं अलाह असांखे सही दुआ घुरण जी, सिधे रस्ते ते हलण जी तौफ़ीक़ बि ॾिए, आमीन। ऐं माशाल्लाह स्टेशनरी अञा जमा थी रही आहे ऐं राति बि कोई ॾेई वियो। इहे कॉपीज़ बि नयूं माशाल्लाह 6 कॉपीज़ आहिनि ऐं कलर पेंसिलूं, हर शइ 6 मां सम्झां थी न, घणो कुझु आहे बहरहाल। माशाल्लाह माशाल्लाह अलाह रिस्क में बरकत ॾींदुनि जंहिं बि इहो कयो आहे। ढेर सारा इरेज़र्स आहिनि, पेंसिलुनि जा पैकेट्स आहिनि, शार्पनर्स आहिनि, माशाल्लाह ज़बरदस्त। ऐं हे बैग बि उन्हनि ॾिनो ऐं हिन में कुझु ॿारनि जा यूज़्ड जेके आहिनि पेंसिल बॉक्स आहिनि, बेस्ट कंडीशन में आहिनि उहे बि। पर जीअं त मूं वटि नवां पाउचिस बि आहिनि ॿारनि खे ॾियण जे लाइ, त हे बैग मां ऐं हे पाउचिस जेके हिन जे अंदरि आहिनि उहे मां रखी छॾींदमि, त वरी किन ॿियनि ज़रूरतमंद ॿारनि खे ॾियां पंहिंजे आसपास। सो इंशाल्लाह अॼु मां हिननि जा फ़ोटो वोटो कढी हिननि खे प्रॉपर पैक बि करे छॾींदमि, त जीअं मुंहिंजी जान आज़ादु हुजे। ऐं मंडे ते इंशाल्लाह मूंखे हे बाय पाकिस्तान पोस्ट इहे मोकिलिणा आहिनि। सो अलाह कंदो त ख़ैर सां इहो मुंहिंजो कमु थी वेंदो, अलाह साईं आसानी ॾींदो, अलाह साईं सहूलियत ॾींदो, त जीअं मां इहो सॼो पंहिंजो ज़िमो जेको पंहिंजे सिर ते पाण खयों आहे ऐं शायदि उहो अलाह जे तरफ़ां ई विधल आहे, तॾहिं त मूं इहो सोचियो करण जे लाइ, इहो करे छॾींदमि इंशाल्लाह। ऐं अॼु मां अणकटियल कपिड़ा, कटियल कपिड़ा, हे बि अणकटियल कपिड़ा सभु रखिया अथमि। ऐं मां सुबुह सुबुह सां माशाल्लाह सां हे हिकिड़ो ट्राउज़र सिबियो, ठीकु आहे, रेडी टू वेयर अल्हम्दुलिल्लाह। सो बहरहाल कट पीस आहिनि, कॾहिं कंहिं ते को दाग बि आहे, कुझु डिफेक्ट बि आहे, पर मां कोशिशि कयां थी त उहे दाग ऐं डिफेक्ट्स जेके आहिनि उहे थोरा पासे ते अची वञनि। हीअ हिन जी शर्ट आहे, कटिंग थियल पई आहे, पर हाणे मां हे सॼो सिलसिलो बंदि कयो, मशीन खे बि ढके छॾियमि ऐं ज़रा ईंदी सफ़ाई करे वेंदी, कमकार करे वेंदी, त पोइ मां वापसि कंटिन्यू कंदमि इंशाल्लाह। माशाल्लाह अल्हम्दुलिल्लाह हिन महिल 11 थियण वारा आहिनि ऐं ज़हरा वञी चुकी आहे। ऐं मां हे सॼी स्टेशनरी जेका बि कलेक्शन आहे, कुझु ख़रीदारी आहे, कुझु माण्हुनि जे तरफ़ां मिलियल आहिनि, त उहे मां हिते खोलियूं आहिनि, हिननि जी पिक्चर्स वग़ैरह मां कढी छॾियूं आहिनि।
पर हाणे मूंखां इहा वापसि पैक नथी थिए, सो इनखे मां फ़िलहालु हिते ई छॾींदमि। ऐं हिननि जा शॉपर्स वग़ैरह पिया आहिनि, इहे मूंखे हिकिड़े वॾे बोरे में बंदि करणा आहिनि, छो त मां पाकिस्तान पोस्ट जे ज़रिए इनशाला हिननि खे मोकिलींदमि। ऐं हाणे मां वापसि कंटिन्यू करणु चाहियां थी सिलाई। ऐं उनखां अलावा लंच जो मूंखे टेंशन न आहे, अटो ॻोहियल पियो आहे ऐं कल्ह जेको मां पचायो हो गोभी उहो पियो आहे ॿोड़, त उहो ई बसि मानी पचाइणी पवंदी रुॻो। सो अल्हम्दुलिल्लाह, सो फ़िलहालु मां पंहिंजो टाइम जेको आहे उहो ॾियां थी सिलाईअ खे। हिकु थियण वारो आहे ऐं माशाल्लाह मां 2 कलाकनि में 2 शर्ट्स सिबियूं आहिनि। विच में बसि खीरु आयो त उहो कढण लाइ रखी आयमि। हिन जी लेंथ पूरी न पई थिए, पर प्रिंट मूंखे एॾो प्यारो लॻो ऐं हिन लाइट येलो सां सुठो मैच बि थिए पियो, त लेमन कलर सां, त मां चयो मूंखे लाज़मी हिन जी शर्ट ठाहिणी आहे। पोइ मां हिनखे इहा हेठि थोरी फ्रिल हई आहे लेंथ वधाइण जे लाइ, ऐं ॿाहूं बि हुन जूं प्लेन कपिड़े जूं आहिनि, वरी हुन में थोरी पाइपिंग हई, त मां चयो त ॿियो कपिड़ो हुयो कोन, न त अञा कुझु डिज़ाइन ठाहियांसि हा। सो हिकिड़ी इहा शर्ट सिबी आहे, ॿी हीअ शर्ट सिबी आहे। हीअ हिन ट्राउज़र जी आहे, जेको ट्राउज़र मां सुबुह सिबियो। सो माशाल्लाह इहा ॾाढी प्यारी थी लॻे। ऐं हीअ वॾे ॿार जी आहे, मुंहिंजे ख़्याल में 10 सालनि जी छोकिरीअ जी आहे, ऐं हीअ शायदि 3-4 सालनि जे ॿार जी, छो त हुते त हर क़िस्म जा ॿार आहिनि स्कूल में। ऐं ॿी ॻाल्हि त मूं वटि हर साइज़ जा पीसिस आहिनि, त मां जहिड़ा बि कपिड़ा ठाहींदमि त उहे कंहिंखे न कंहिंखे पूरा अची वेंदा। सो हाणे किचन वाइंड अप कंदमि, थोरी देरि रेस्ट बि कंदमि, ऐं लंच जो त टेंशन जीअं मां तव्हांखे ॿुधायो त कोन्हे। सो इनशाला इहे वरी कम हितां थींदा रहंदा ॿिया बि। ऐं पंहिंजो थां बां अंदरि कयां, सभु कम ख़तमु करे अचां, पोइ ॾिसां थी त वरी ॿीहर मां तव्हां सां केॾी महिल थी मिलां। 3 पहिरीं जी निमाज़ पढ़ी वरिती आहे ऐं हिते ॾिसो स्टेशनरी ग़ाइबु। असल में मां मंडे ते इन लाइ पई मोकिलियां त मां सम्झो त सैटरडे त बंदि हूंदो, सैटरडे संडे त ख़बर पई त सैटरडे खुलियल आहे। पोइ मूं चयो भॼु भला, पोइ जल्दी जल्दी मां उन्हनि खे बोरे में दॿे में विझी खणी वियमि। उन खां पोइ पंहिंजो हा, सो बहरहाल त उहो मां पोस्ट ऑफिस तां वञी ऐं मोकिले आयमि। सो इनशाला 2-3 ॾींहंनि में पुॼी वेंदा। ऐं इहो एतिरो सामान मां अगरि TCS में मोकिलियां न, मूंखे पक 8-10 हज़ार वठंदा, ऐं हितां मुंहिंजा 1400 लॻा। ऐं हिते सुराण जेका आहे माशाल्लाह माशाल्लाह बिरयानी थी पचाए, ख़ुदि ही पकाएंगे, छा खाना हम बनाएंगे और ख़ुदि ही खाएंगे। हा, सो छो त मां मिर्च न खाईंदमि, सो मां हिनखे चयो आहे त मूंखे हितां थोरा बॉइल चांवर ॾे। मंझंदि जो असल में मूंखे पोस्ट ऑफिस तां ईंदे ईंदे एॾी देरि थी वई जो बसि मानी बि न पचाई मां, असां ॿिन्ही कुझु न कुझु ईअं ई खाई गुज़ारो कयोसीं। सो उहो गोभीअ जो ॿोड़ पियो आहे, हितां मां थोरा चांवर खणी हाणे उहो खावां थी, ऐं उहो ई मुंहिंजो डिनर बि हूंदो ऐं सभु कुझु हूंदो। माशाल्लाह सांझे जी निमाज़ पढ़ी छॾी, ऐं हे ईअं ई हिते फैलियल आहे मंझंदि खां। जीअं मां हिते छॾे ऐं पोस्ट ऑफिस वई हुयमि, उन खां पोइ कुझु उबतो सुबतो खाई निमाज़ पढ़ी ईअं किरी पियमि, बेहोश थी किरी पियमि, मतिलबु त बेअख़्तियार थी न, जीअं मां सुम्ही पियमि। सो कोशिशि कंदमि त मां राति हिन जो ट्राउज़र सिबी छॾियां। ठीकु आहे, 2 शर्ट्स कंप्लीट आहिनि ऐं पंहिंजो हिकिड़ो ट्राउज़र सुबुह सवेर सिबियो हुअमि, हीअ कंप्लीट आहे, त हे हिकिड़ो सूट ई कंप्लीट आहे। ठीकु आहे, सो अॼु मां कोशिशि कंदमि राति जो त मां हिन जो बि ट्राउज़र सिबी छॾियां, त जीअं हे येलो वारो इहो कमु ख़तमु थी वञे। ॿिया हिते कटियल कपिड़ा पिया आहिनि माशाल्लाह गंज। सो तव्हांखां मां अॼु जे हिन व्लॉग मां मोकिलायां थी। माशाल्लाह ॾाढो मुंहिंजो हिकिड़ो प्रोडक्टिव ॾींहुं गुज़रियो। सामान जेको जमा कयो हुअमि उहो बि ॾेई आयमि, त नेठि पहुची वेंदो 2-3 ॾींहंनि में। ऐं हे तक़रीबन 2 जोड़ा ई सम्झो, ॿियो सिबी वठंदमि राति जो ट्राउज़र, त 2 जोड़ा मुंहिंजा इहे कंप्लीट थी वेंदा। सो अल्हम्दुलिल्लाह हिकिड़ो सुठो ॾींहुं गुज़रियो, घणनि जी मदद थी वई सम्झो त माशाल्लाह। सो मां तव्हांखां अॼु जे हिन व्लॉग मां मोकिलाईंदमि। अलाह साईं तव्हांखे ख़ुशि रखे, सलामत हुजो, आबाद हुजो। इनशाला वरी ॿिए व्लॉग में मिलंदासीं, ख़बर न आहे कॾहिं, जॾहिं बि ठाहींदमि। तेसिताईं मोकिलायूं था मुंहिंजे तरफ़ां इलाही सारो प्यार, इलाही सारियूं दुआऊं। अल्लाह भाई।